बिसालाव दसे बेरायहैनोसैलाय बियानै मोननाय गस्ला गांफा लायनोसै गथ'फ्रा दिनै सफैदोंना दसे बेरायहैनोसै माबायदि मोनो थांनोसै नायदो माखौ लायो नायासै खालि लंखौल' फसायो गरमाव खालि सार्टल' जानला मोनला फसायखाया नोगोर बासिखायो नोंहा मा लायो आहालाय मा लानो बुरि मानसिल' माबा मोनसे लानोसै दा फिसानो लाबाय जाबायबालाय गिदिर लनायालाय माबायदि बेहालाय मोजां ना गाज्रि जों लाबा समायगोन ना समाया मानसिफोर लाबा ओरैनो दै लासाबलाबायनो कापसो नायनो मोनहैयो लबारफोरखौ लानो नाङाहाय याने गरमसो जायो बेनो समायबाय दे नांला बेखौनो लादो मालाया माखौ बियो बे आथिं गाहुग्राखौसो बिबाय फसाया हिनजावा फसायथाराखैबा दा दैलि बाजाराव लायनोसै बेलासियावहाय होमबालाय फैदो गैखाया गानजोबनाय बायदि हाथायाव थांना फैखांबाय सोनाबफोर हाथाय माने बिशालावहाय बिशाल मार्केटाव थांदोंमोन ओमफ्राय लाबोबाय ओमफ्राय जायनो मेनलि थांदोंमोन बेनिखौनो मोनबोआसै थारमाने बिजानै हिनजावनिया बिजानै हौवानियाथ' मोनबाय बिजानै हिनजावनिया फसायासैनो बांद्राय फसायथाव गैयामोन नालाय दा दैलि बाजारावहाय थांनानैहाय गाव मा लायो लाबोनोसै आं मा लाबोदों बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसैलाय मालाया माखौ लाबोया आरो टाउननियाव अयथासार थाम्फैखाना फसायनायखौनो लाबोया मस्किउट' नेट दिनै अपारेसन खालामगोन आं थाम्फैनि अयथासार आदार होबाय थानाय जायो एबारथाय आदार होला अपारेसनसो खालामगोन एबार ओमफ्राय हाफपेन्ट लाबोबाय बिजानै हौवाया गांनैमोन गांसे गानबाय गांसे लाबाय बे गथ'आनो अयथासार गावनि पसन्द नङाबा लाया आरो जों फसायनायाबो जाखाया गावबागाव पसन्द नालाय मालायनि फसायनायखौथ' मा होनबावनो जोंबो बिदिनो जायो गथ'फोरखौबो बांसिन नैबे फिसालानो लाबाय गांसे ओमफ्राय नै बिजानै हौवाया माखौ लादों बेखौसो ओमफ्राय आरो माबावनायलाय आखाइ गोलावसो गरमावहाय देनजारखा गथ'आ आखाइ गोलावखौसो लाबावबाय ओमफ्राय लंपेन्ट गांसे लाबोबाय बिजानैयानो लाबोबाय ओमफ्राय बारा जेबो लाबोआसै ओमफ्राय फिसाला सानैनो बथल लाबाय स्कुलाव लांनाय दै बथल लाना फैबाय सेनसै सनाफोर दा बेलासियाव थांसैलाय बेलासियावहाय दैलि मार्केटाव थांसै दसे
मामोन बियो माबादिखौ फसायो नायसै दे नायदो दे गस्ला नायफैफिनबाय दहाय फसायो बिसालावहाय माबादिखौ लायो गाव लाथोंसै माबादिखौ लागोन बैयाव फसायदोंमोन मोनसे माबादिखौ लायो दे नाय दखानाथ' जोबनो गैयै दं गस्ला गोदाना बेनो मालाय बेखौनो फसायबाय लाना फैबाय दावलांलाय हरै दावलांलाय एसे नायै मोजाङै बिराद फसायथारबाय